2 जुलाई के उत्तर प्रदेश के हाथरस में सूरजपाल जाटव यानी कि बाबा साकार हरि के सत्संग कार्यक्रम के दौरान जो भगदड़ मचे रिहिसे, तेमा 121 झन के मौत हो गे रिहिसे, जेमा महिला, पुरुष अउ नान नान लइका मन घलो शामिल रिहिसे। एखर अलावा कई झन घायल घलो होए हे अउ जेखर इलाज अभी अस्पताल में चलत हे। मामला में उत्तर प्रदेश के योगी सरकार ह तुरंत हरकत में आ गे रिहिसे अउ पुलिस के साथ साथ एसआईटी जांच घलो चालू हो गे हे। जैसे कि जानकारी मिले हे, अभी तक मामला में आधा दर्जन से ज्यादा आरोपी मन ला गिरफ्तार कर ले गे हे अउ आगे जैसे जैसे बात सामने आही, जेखर जेखर भूमिका सामने आही, तेनो मन ला गिरफ्तार करे जाही, ऐसे बात सरकार ह कहत हे। अब ए मामला के जो कारण रिहिसे, मतलब ये जो घटना होइस, अतका दुखद घटना हे, जो भगदड़ मचे रिहिसे, तेखर पीछे जो कारण बताए जाथे, अलग-अलग कारण बताथे, जेमा मुख्य रूप से जो कारण खुल के सामने आथे, तेमा यही बात कहे जाथे कि जो बाबा साकार हरि हे, तेन ह जो सत्संग देवत रिहिसे ओ दिन, वो सत्संग खत्म होए के पहिली में वो ह जो लगभग 2.5 लाख के भीड़ रिहिसे, तेन मन ला संबोधित करत हुए कहि दे रिहिसे कि मैं जब जाहूँ त इहाँ ना जो जमीन में मोर चरण रज रही, यानी ओकर जो पैर के धूल हे, तेन ला अपन अपन घर लेके जाहू, अउ घर में जेन जेन ला परेशानी होही, तेकर माथा में लगा दहू, अउ ओकर परेशानी दूर हो जाही। त जब वो ह सत्संग कार्यक्रम ले निकलिस हे, साकार हरि जो बाबा कहे जाथे, त ओकर पैर के जो जेन रंगोली से गुजर के गे रिहिस ओहा, या जेन रास्ता से गे रिहिस हे, ते धूल ला उठाए बर भक्त जो महिला मन रिहिस हे, तेन मन ह एकदम दौड़ भाग करिस, अउ इही चक्कर में भगदड़ मच गे रिहिस हे, ऐसे कहाथे। त इही भगदड़ के मारे उहाँ अतका बड़े घटना हो गे रिहिस हे। अब घटना के कारण जो भी रही, तेन अब सामने आही भविष्य में, काबर कि जांच चलत हे, अउ जो भी आरोपी होही, तेन मन ल बाकायदा सजा घलो मिलही, काबर कि योगी सरकार तो एक बार जो कहि दिस, तेन कहि दिस, ओला पूरा करके च रहिथे। अब घटना के वास्तविक कारण, जैसे कि अभी प्रारंभिक तौर पे जो बताए जाथे कि बाबा ह कहे रिहिसे कि मोर चरण के धूल ला ले जाहू वाला, त बाबा के कोई गलतीच नहीं है मोर हिसाब से भाई। भाई वो बाबा है, वो कहीं, वो चाहे असली बाबा रहे, चाहे नकली बाबा रहे, ओकर तो कामे है कुछु भी कहिना। लेकिन वो चीज ला मानना, जो भीड़ है, जो ओकर भक्त है, तेन मन ऊपर ये निर्भर करथे। भाई लोगन मन आज के तारीख में हम 21वीं सदी में रहत हन, पढ़े लिखे हन, अउ कई झन पढ़े लिखे नहीं है, तभो ले उमन में अतका अकल रहिथे कि का सही है अउ का गलत है, तेन ल उमन खुद जान सकथे। त भाई आप खुद बताओ, अगर अइसने कोनो बाबा कहि दिस कि मोर चरण के धूल ला लेके जाहू, मोर पैर के धूल ला लेके जाहू, अउ जेन ला भी समस्या है घर में, तेखर माथा म लगा दहू, त समस्या दूर हो जाही। त भैया अगर अइसने रहितिस, त अतका बड़ बड़ डिग्री धर के कोनो डॉक्टर काबर बनतिस, हैं, समस्या के इलाज करे बर? भाई, कोनो ल अगर शारीरिक परेशानी हे, त ओकर इलाज करे बर डॉक्टर मन कर जाथे का? वो डॉक्टर मन बड़ बड़ डिग्री धर के बैठे हे, त अइसने काबर डिग्री धर के बैठतिस? हैं? लोगन मन काबर उहाँ अपन सैकड़ों, हजारों, लाखों रुपया बर्बाद करतिस डॉक्टर मन के पाछू में, अपन जो परिचित हे, अपन जो रिश्तेदार हे, अपन घर के आदमी हे, तेकर बीमारी ल ठीक कराए बर? वो सोझे नहीं चल देतिस ओकरे कर, वो बाबा साकार हरि कर, ओकर पैर के धूल ला ले आतिस, हैं? वो तो फोकट में देथे का? ओकर पैसा घलो बांच जातिस, लेकिन ऐसे होवय नहीं। सबसे पहली बात तो ये है कि अभी तक जो जानकारी आत हे, तेमा एहू बात खुल के आइस हे कि वो जो बाबा है, तेन ह अपन आप ला भगवान कहाय। भाई, भगवान खुद अपन आप ला भगवान नहीं कहाय, वो तो हमन किथन ओला, है ना। ये भगवान मन के महानता रहिथे, बड़प्पन रहिथे। लेकिन ये जो बाबा है साकार हरि, जेन अभी तक लुकाय है घटना के बाद से, एक घाव टीवी में आया है सफाई दे बर, काबर अब ओखर ऊपर आरोप आवत है, अउ वो जान डरे कि अब आज नहीं त कल मोरो गला नपाही कहिके, तेखर मारे वो सामने आके अब मीडिया वाले बुला के चुपे काल अपन बयान दे दिस, अउ बकायदा कहाथे भाई, जेन दोषी है तेन मन नहीं छोड़े जाही, ओमन ला बिल्कुल नहीं छोड़ना चाहिए। तो भाई ठीक है, वो नहीं छोड़े जाही, तो तैं तो अपन आप, अपन नज़र में तो लगत ना, तैं सही हस, तो सामने काबर नहीं आत हस? अतका झन जो तोर भक्त रहिसे, तेन मन आज ओखर अतका मौत हो गए हे, अउ घायल हे ओमन, तेखर संग ओखर दुख बांटे बर तो आ सकथस का, ओखर परिवार वाले मन के या घायल मन के दुख बांटे बर? नहीं, लेकिन ते लुका के बैठे हस अभी, मतलब कुछ तो गड़बड़ है। अउ ये सब जो है ना, ये अइसने बाबा मन के, बाबा रे बाबा, मैं तो अइसने कहूँ, बाबा रे बाबा, ये बहुत धंधा पानी बढ़ गए हे बाबा मन के। लोगन मन ला खुद सोचना चाहिए भाई, अगर कोनो बाबा ला अगर वो अपन हृदय से मानत हे, त भाई ओखर जो मुंह से जो अमृत वचन रहिथे, जो निकलथे, ओखर मारे उमन ओखर भक्त बने रहिथे। त ये अतका कोई जरूरी नहीं है भाई कि ते वो बाबा कर ते ह जब ओखर कार्यक्रम में जाबे, ओखर पंडाल में बैठबे, कार्यक्रम स्थल में, तभे ते ओखर बात ला सुनबे, तब तोर जीवन के कल्याण होही। भाई, ऐसे तो बिल्कुल नहीं है। अउ आगू ल देखे बर, वो बाबा मन ला आगू ल देखे बर वो भीड़ में एकदम होड़ मच जाय रहिथे भाई, कि मैं बाबा ल एकदम नजदीक से देखूं, एकदम पास से देखूं। अरे भैया, ते बाबा ल पास से भले देख, लेकिन बाबा तोला नहीं देख पाए, है ना? चाहे वो असली बाबा रहे, चाहे नकली बाबा रहे। अतका लाखों भक्त मन में कोन कोन ला देखत रही वो ह? अउ दूसरा बात ये है कि बाबा ला ते पास से देख भी लेबे, तभो तोर कल्याण नहीं होना है भाई। तोर कल्याण तो ओखर मुंह से जो अमृत वचन निकलत है, तेखर से होना है। त ते वो अमृत वचन ला पाछू में बैठ के घलो देख सकथस, नहीं तो घर में आजकल तो सब टीवी में घलो आथे बाबा मन के, ये जो कार्यक्रम थे, तेन ला सीधा प्रसारण कर दे रहिथे भाई। बड़े बड़े लाउड स्पीकर पोंगा लगे रहिथे कार्यक्रम स्थल में, ओकरो जरिया आवाज आत रहिथे ओमन के, ओमन काय कहत तेन ह। त तेन ला तो तें एकदम दुरिहा में बैठ के घलो सुन सकथस, एकदम स्पष्ट, अउ कहीं कोई बिना तकलीफ के। लेकिन एकर बावजूद लोगन मन जाना माना एकदम खाए के चीज तैसे एकदम आगू में बैठ जाथे, एकदम बीच में भीड़ में घलो खुसर जाथे, जानत हे ना कि निकले बर रास्ता नहीं मिलही। अउ मान ले कहीं कुछ हो गे, अचानक बारिश हो गे, अचानक बिजली गिर गे, या कोई पंडाले गिर गे, नहीं तो कोई भगदड़ अचानक, वो दिन असन भगदड़ मच गे, कोनो कारण से मान ले, अगर पहली निकलो, पहली निकलो वाला स्थिति बन गे, तो वो स्थिति में भगदड़ मचना छे। अउ ये तो अइसने घटना होही। त भाई, मोर यही बात कहना है कि आज 21वीं सदी में रहत हन हमन। पहली तो ऐसे अतका ही नहीं रहिसे, जागरूकता नहीं रहिसे, अब तो बहुत जागरूकता हो गे भाई। त लोगन मन ला खुद ये बात समझना चाहिए। पहली बात तो ये है कि अगर कोई भी बाबा सही बाबा है, तो अपन आप ला वो कभी भी न तो भगवान बताही, न तो भगवान के समान अपन आप ला देखाही। दूसरा बात ये है कि अगर कोनो बाबा इसने कहिथे कि मोर पैर के धूल ला लेके जाओ अउ ओला लगा दो, जेन ला तकलीफ है ओकर माथा में, त समझ जाओ कि वह असली बाबा नो है। तीसरइया बात ये है कि ये बात बिल्कुल गांठ बांध के रख लो लोगन मन ह कि बाबा मन ला, अइसने प्रवचनकर्ता मन ला एकदम पास से देखे के भी कोई जरूरत नहीं है। काबर कल्याण ओमा नहीं है, कल्याण ओखर मुंह से जो अमृत वचन निकलत हे, अमृत वाणी निकलत हे, तेन ला सुने में है। अउ ये अमृत वाणी ला आप मन, ये कोई जरूरी नहीं है कि एकदम पास से या एकदम भीड़ के बीच में घुसर के आप मन सुनो तभे कल्याण होही। वो एकदम पाछू में भी बैठे रहू तो भी सुन के आप मन के कल्याण हो सकथे। अउ एखर से होही ये कि अचानक अइसने कोई भगदड़ मचिस ना, त आप मन के जान कम से कम सुरक्षित रही या आप मन के साथ कोई भी अनहोनी नहीं हो पाही। लेकिन ये बात समझे के है, मैं जानत हूँ आज भी जैसे टीवी में दिखावत है, वो बाबा कतका कर्म कांड पूरा सामने आवत है, बड़े बड़े पत्रकार मन ह, टीवी चैनल वाले मन ह, उहाँ के आदमी मन घलो बतावत है कि बाबा कोई बाबा नो है, ढोंगी बाबा है, ओकर कोई चमत्कार नहीं है। लेकिन ओकर बावजूद अभी भी कई झन ओकर अंधभक्त बैठे हैं, जेन मन आज भी ओला भगवान असन मानत है, ओकर बुराई सुनत है तो भड़क जात भाई, उल्टा ओकर तारीफ करत है। त ऐसे अंधभक्त मत बनो। मैं दुनिया में एक चीज जाने हूँ अभी तक अपन जीवन में कि कोई भी चीज के ना अति बहुत घातक रहिथे। फिर वो अति चाहे दवाई के हो, चाहे भक्ति भाव के हो। भाई, दवाई हमर जान बचाथे, लेकिन ज़्यादा दवाई खाहू तो दवाई ह जान ले घलो सकथे। तो इसने भक्ति ठीक है, लेकिन अइसने अंधभक्ति ना, ये गलत बात है। एमा घाटा होथे, अउ जैसे वो दिन हो गिसे। हालांकि मैं ह जतका झन खत्म होए, तेमन के आत्मा के शांति और भगवान से मैं प्रार्थना करत हूँ, लेकिन ये घटना से सब झन ला सीख ले के जरूरत है। अइसने भगदड़ में लोगन मन ला अपन जान बचाए बर अगर ओमन चाहथे, त सिर्फ अउ सिर्फ अपन सावधानी से घटना से ओमन ह बाँच सकथे। अउ सबसे बड़े बात कि जो बाबा है इसने ढोंगी बाबा, ये मन से बचे के बहुत जरूरत है। अउ ई मन तो अपन बढ़िया निकल लेथे कमा के, काबर के आज तक देखे हन, अधिकांश बाबा मन के खाली एके उद्देश्य है, पैसा कमाना। भाई, वो बाबा साकार हरी, जानत हे दुनिया काय रिहिसे ओहा। पहली वो पुलिस में कांस्टेबल रिहिसे, फिर कहीं कुछ लफड़ा झपड़ा करिस हे, तान वो गिरफ्तार हो चल दिस, सस्पेंड हो गिस। अब जब वो बाहर आइस हे जमानत में, तान ओकर बाद वो नौकरी से अपने आप इस्तीफा दे के अब बाबागिरी चालू कर दिस। तो भाई, कतेक दिमाग दौड़ाइस, आज तो 100 करोड़ के मालिक है किथे हुआ। पुलिस में रहितिस त कतका, वो तो 1 करोड़ नहीं कमा पातिस अपन जीवन भर में। लेकिन बाबा के नीम देख ले, अब कुछ साल में तो भैया 100 करोड़ के मालिक हो गए किथे। ये अइसने अभी तक बतावत हे, ज़्यादा भी हो सकथे, कम तो नहीं होही, अतका महूँ जानत हूँ। लेकिन ये बाबा मन अतका पैसा, अतका संपत्ति बनाए कहाँ से? ये हमरे असन जो अंधभक्त हे ना, वो दिन जो भीड़ इकट्ठा होय रहिसे, 80,000 बुलाए रहिस किथे आदमी, 2.5 लाख से ऊपर पहुँचिस, बताओ, 2.5 लाख से ऊपर भक्त मन ह पहुँच गए रहिसे। अतका बड़ भीड़, बाप रे! त कतका ओखर अंधभक्त हे, तेन जान डरो। तो ये अंधभक्त कैसे बने? हम ही मन बने हन। अइसने बाबा मन ला हम ही मन चढ़ाए हन। अउ ओखर कीमत ओदे उसने जान देके चुकाथे आदमी मन ह, है ना? तब मैं आप मन सबसे निवेदन करत हूँ कि अपन खुद के दिमाग लगाओ, अइसने बाबा मन से बिल्कुल अपन आप ला दूर रखो। अउ अगर अइसने बाबा मन के आप मान ले संगत में हो या ओखर प्रति भक्ति है आप मन के मन में, तब कम से कम अपन आप ला अइसने भीड़ भाड़ वाले जगह में सुरक्षित बचा के निकाले बर कुछ थोड़ा बहुत जुगत पहले भिड़ा ले करो। ये अतका जान लो कि सामने बैठे से या भीड़ के बीच में बैठे से आप मन के कल्याण नहीं होना है। अगर आप घर में बैठ के टीवी में भी ओकर अमृत वचन ला सुनत हो, भाई, टीवी में घलो दिखथे ओकर शकल ह बाबा के, है ना, ओकर अमृत वचन कान में घलो सुनाई देथे टीवी में, अउ एकदम स्पष्ट सुनाई देथे। तो वैसने करके भी आप भक्ति कर सकते हो। तो एमा यही होही कि आप मन भक्ति भी कर पाहू, और दूसर बात, अपन जान के प्रति जो भी रिस्क है, जो भी खतरा है, ओकर से भी बाँचे रहू। बस अतके कहना रहिसे आप मन ला, वो भी आप मन बर, तेखर बर मैं आप मन के सामने उपस्थित होय रहेंव। अउ ज़्यादा कुछ नहीं कहूँ संगी हो, आप मन सबो झन समझदार हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।